कहाँ हस रे बेटा? ए बेटा, अरे कहाँ रे सन्नाटा? अरे नइ हस का रे टूरा? ए निपोर के टूरा मन डोकरा ढाकरा के एको ठन बात ला नइ सुने रे। अरे एक गिलास पानी होतिस ते ला देते बेटा। अरे ए टूरा सन्नाटा रे, ये कहाँ चल दिस? कलयुग के बहू बेटा मन ला देखबे ते एक कन ध्यान नइ दे रे। का बताओं भगवान, आई नइ हस का रे? ए बहू, ए निपोर के मन के मारे परेशान हो गे हँव दादा, एक ठन बात ला नइ सुने मोर रे। अरे, अरे एक आध कन तो सुन लेतेस वो बहू। ए बहू, ए बहू, ए बहू। काय गा डोकरा, नहीं तो अत्ता पन के काहे चिल्लात हस? मर गेंव भगवान, एक आध कन मोरो बात ला सुन ले करो वो। का बात ला सुनन? मर नहीं जाही ते खटिया म सोए सोए। यहाँ देखत हस, 9-10 बज गे हे, मोर मरना खोजत हो बहू, मोर मरना खोजत, तुहरे बर कमा धमा के 5-5 एकड़ खेत ला ले हँव वो। मोर बर नहीं कमाए हस तैं, समझे? मोला कहत हस तेन, अपन बेटा बर कमाए होबे, अपन डौकी बर कमाए होबे, मोर बर नहीं कमाए हस तैं। वो बेटा के जमीन जायदाद हे तेमे तैं राज नहीं करत होबे। एक कप चाय ला पिया देते बहू, एक कप चाय बिना मोर टोंटा ह सुखात हे वो। मोर बस चले ना डोकरा, तो तोला आज जहर ला पिया देतेंव, मर जाते पी के। अब का कहत हस, नौकरानी, नौकरानी बना के रख दिए हस त मोला, बड़ा मालकिन बने बैठे हस कहिथस। ले रहन दे, रहन दे, ले रहन दे। मत रह, ले जा, घर में खुसरे रहिबे, अउ खा खा के मोटात रह, अउ स्नो पाउडर। हे भगवान, मैं जात हूँ, चुप तैं। मर गेंव दादा, ये डोकरा ढाकरा के नइ हे कोनो पूछंता दादा। वाह रे कलयुग के बहू, आजकल के बहू मन ला देखबे, सो के उठही त पहिली आईना ल खोल के देख। हाँ, बने चेहरा, बने फ्रेश हे नहीं कहिके। रंधई गढ़ई छोड़ दे हे, मोबाइल में बिजी रहिथे। कोन जनी दादा मिस कर रही हूँ, कॉल करूँ, वो खल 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 मोबाइल ला चुपरथे, वा चुमथे, वा लाल लाल थूके थूक कर डरथे मोबाइल ला। अइसन तो आजकल के बहू मन हो गे हे दादा, हमर जमाना में नहीं जानन दादा अइसन चुमई चटई ला, अतिक अतिक लोग लइका हो गे फेर। कहाँ हस रे बेटा? अरे एक कन सुन तो लेते मोरो बात ला रे। का होगे गा कटीर कटर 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 दिन भर तोर ना? अरे बेटा ते जानत हस रे, मोर कर चोंगू माखुर पियइया आदमी हँव, एक कट्टा बीड़ी, एक ठो माचिस ला देते बेटा दुकान ले रे। दिन भर खांसत पादत हस, बीड़ी पियई में निपट नुकसान जाबे त मोर जंजाल हो जाही। ले ना रे, निपट जाहूँ, तुहर मन बर तो हल्का हो जाहूँ रे। डोकरा ढाकरा मनखे त चुप रहे कर गा, तो तोर बहुओ का हलकान, महू का हलकान, महू का काम धंधा का देखे दे। नहीं लास बीड़ी रे। वाह रे बेटा। ले त चुपचाप सो, ते खांसत पादत अलग हे, तबियत तोर अलग खराब हे, मोर काम वाम में जाए दे। अरे ला दे रे बेटा, ले, ले, बीड़ी चल, लगा। छोड़, चल, बीड़ी उड़ी का। वाह रे कलयुग, वाह रे कलयुग के बहू बेटा, डोकरा ढाकरा के अक्कल देखइया सुनइया कोनो नहीं हे। वो बहू रेमटी, बोजरी, ठेठर्री, हैं? सो के उठथे, तेमा स्नो पाउडर लगाथे, स्नो पाउडर लगाथे, निपोर के हो, तुहरे बर 5-5 एकड़ खेत ला चघाएंव रे। ओ सोमनी, बहुओ, ए दाई, कहाँ गे टूरी वो? का हो गे ओ, त दिन भर काहे चिल्लात हस? अरे, हाथ गोड़ के दर्द हर बढ़ गे हे, ओ दवाई ला ला देते कहत रहेंव वो। हाथ गोड़ के दर्द ह बढ़ गे हे, त लिपस्टिक ह छूटत नहीं हे, कंधा संभाले नहीं परत हे ओ। कतहुच बस मन लगा, हमन नहीं लगा सकन गा। हमर जमाना रहिस ना। हाँ। या मेकअप करके जब निकलन ना, मोला मत सिखा, समझे तैं ह, का लगाने रे, का नहीं। चोट्टी तो हस, उसे भिला के मोर लिपस्टिक ला लगाए हस, नहीं जानो का? ए कलर, ए कलर मोर हवय। आई टिकली लगाए हस, तेनो मोरे हवय। देखा तो बड़ा तैं। देख तैं ह ना, ऐसना मत बोले कर। मोरे घर के चीज नहीं लाए हे, तोर दादा नहीं दिए हे। मोर दादा नहीं दिए कहिथस त कोन दिए हे? उही त लाए हव अपन दहेज में, तत्ता कन सामान हवय, नहीं तो देखा ना, हाँ। कुछु के पता नहीं तुम्हर घर में। लाए हे का कन। हे भगवान, मोर किस्मत फूटे जो डोकरी डोकरा मन घर आ गेंव मैं, हाँ। हमर किस्मत फूटे हे जो तोर जैसे बहू हमला मिले हे। किस्मत तुहर चमक गे, समझे, मोर जैसे बहू पा गे। ले तो, दवाई ले ला, मोर गोड़ई हर अति पिरात हे। दवाई तोरो बर जहर ला देबे, हम दवाई मंगाबे दोबारा, तो मोर तीर बहुत काम हे, उसे भी मेकअप भी करना हे मोला। त ज्यादा मोर दोबारा मत बुलाबे डोकरी, मैं सीधा कह देथंव तोला। चुपचाप खड़े हस त खड़े रही। हे भगवान, आजकल के बहू मन के काय, बुढ़ा गेन त हमला सुनात हे। देखबे रे, तहूँ हा। ए डोकरी, ए ददा, ददा, ए डोकरी, डोकरी नहीं हस का वो? अरे बहू नहीं सुने त नहीं सुने, ये डोकरी तक नहीं सुने गा। का होगे डोकरा, सुनत हों। ले बैठ, बैठ, बैठ। बैठ जात हों। ए दाई। बैठ, बैठ। तहूँ कनिहा पीरा मरत हस डोकरी। कइसे करबे, पिरात हे कनिहा। त दवाई ववाई ले बर बेटा बहू कर 2-4 रुपया नी मांग लेते वो, एक आध ठन गोली ल खा लेते कनिहा दरद के। मांगे हंव बहू तीर, दवाई ला ला देत बेटी बोल के, त मोही कथे तोला मरना आ जाए कहिथे। तोला मरना आ जाए कहिथे? हाँ, मोहीच ला सुना दे। अउ खाना वाना खाए ते नहीं खाए हस वो? कहाँ खाबे, दवाई नहीं खाओं, खाना कहाँ ले खाहूँ? अब महूँ कहाँ खाहूँ डोकरी, ये मन ह बेटा बहू ताते गरम ताते पानी रांधथे, अउ मस्त खा पी लेथे। आय, अतरी मतरी सीथा बचे रहिथे तेला मोला दे देथे, जूठा काठल तक दे देथे डोकरी। काली जुवार कुकरी रांधे रहिसे, आई, कुकरी रांधे रहिसे, त डोकरा नी खा सकही कहिके, हाड़ा दे दे रहिसे। चुहक चुहक के ओला फेंकेंव, रसा सन खाएंव डोकरी। तोर में एक आध गुरिया गिरे रहिस, दे रहिस वो। मोला गोड़ई गोड़ई दे रहिन। गोड़ी गोड़ी दे रहिसे। हाँ, वही चाहिए बस दे रहिन। बोले हंव एला मत दे वो, नहीं चाबे सकोगे त का कहिस मोही ला? हाँ। तोर दांत हवय त ते इला चाब। ये सबसे बड़े चीज ना, हमर घर के टूरा ना, बहू ल चढ़ा के रख डारे हे वो। बहू ल बिगाड़ डारे हे। अब कइसे करबो, मर जाओ, सिरा जाओ कहिथे। मैं बीड़ी पियइया आदमी जानत हस डोकरी। हैं? हाँ। अब तो हमर जांगर खंगे, अब कोन हमन ला काम बूता म रखही? अब अइसे दिन आगे हमर मन के, त हमन चल कोई गली म जाबो, भीख भीख मांग के जी खा लेबे वो। घरे निकल जाथन तिही ठीक हे। का बड़े घर बनवाए डोकरा, का काम कोई हमला कोई भावे च नहीं। मत रो डोकरी, आत्मा, आत्मा कलपथे वो, आत्मा। ये मन ह नी मारे। धुकुर, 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 धुकुर लगथे डोकरी। अब बेटा तो नान जात मेड़वा हो गे, मेड़वा। हैं? डौकी आही त खल, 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 खल चुमत जाथे साले, लाज शरम नी लगे बेटा ला। ससुर ला खुरचत निकलथे। हैं? बेटा हर ओखर वो बहू बर लाए रहिसे, हाँ। लगाए के, ओइस लेके मैं लगाए हंव। हाँ, हाँ। बड़ दिन हो गे रहिस त, हाँ। त वो मोला कइसे चोट्टी कहि दिस मोहिच ला। अउ वो टूरा हा पेमेंट झोंकिस काली जुवार, हाँ। त मिठाई लाए रहिसे। सफ्फा मिठाई ला अपन मन खा गे, अउ खड्डा लेकर फेंक दे रहिसे। चाटी मन उत्ता धुरा, उत्ता धुरा, गोड़ ला चाबिस खजवावत रेहेंव डोकरी। हैं? अइसन तो हाल हे, का करबो, का नी करन, तइसे लगथे डोकरी। का करन डोकरा? चल ना डोकरी, एकन बारी डहर ले नहा धो के आ जाते, हाँ। लौटे धर लेथे। हाँ। कोन ह नहवाही धोवाही डोकरी, एकन पीठ ले रगड़ देते वो कहूँ। ले चल, चल। ले चल डोकरी। कइसे अलकरहा रेंगत हे, धीरे धीरे रेंगा ना। रोज के एखर झंझटबाजी ना मोला बिल्कुल भी अब अच्छा नहीं लगे। का होगे, का होगे? ते कइसे किटिर किटिर करत हस तो? का होही? जेन होना रहिथे तेन होथे, अउ का होही? बताबे कुछु तब समझहूं कि इसने मैं समझ जहां। देख ना जी, मैं परेशान हो गे हंव डोकरा डोकरी से। देख ना, रोज कुछु भी कर दे, एखर बर नहीं गुन के नहीं जस के। कुछ भी काम करत रहिबे त आके बुला लिही, अउ नहीं करबे त 10 ठन सुनाथे। अरे उंखर में तो मैं खुद परेशान हंव, मैं तोला का बताऊं मैं? हाँ, ले तो बता भला। अब का कहिबे, मोर दिमाग खराब हो जाथे। देख ना, कनी को पीठ ला तक नहीं खजवा सके डोकरी हा, मोला बुलाहे, अब नहीं करबे त 10 ठन सुनाहे। कहाँ कहाँ ले बहू लाएन, अइसे हे, वइसे हे, अइसे कहिथे। पूरा डोकरी डोकरा में मैं खुद परेशान हो गे हंव। मैं नहीं रहंव जी इहाँ, मैं सही बात बताऊं त पता हे, अउ मुर्गा खाहूं अइसे कहिस त मुर्गा मंगा दिए त ओखरो बर 10 ठन, मोला एला दिए हे, चोला नहीं दिए, चेला दिए, चोला नहीं दिए, अइसे करत रहिथे। अरे ओखर त मैं खुद हलकान हो गे हंव, बीड़ी लाबे त बीड़ी नहीं लाए, ओकर कहाँ ला के देबो? खांसत पादत हे सियान आदमी। देख ना जी, कुछ भी लाथस तेला ओहिच मन ला दे देथस, हम का कहिथे, हमला देबे नहीं करा, हमला देबे नहीं करा, अइसे कहिथे। पूरा ना मैं हलकान हो गे, मैं इंखर कारण कइसे करे जाए, बता न तही। सुन ना जी, अब आज के बाद कुछ भी खाए पिए के लाबे ना, तो चुप्पे चाप ला के मोला दे दिए करबे ना। सही? उंखर सामने मत देबे, बिल्कुल, हाँ। बिल्कुल, तै चिंता मत कर, मैं, हाँ। ये डोकरा डोकरी के नहीं देना हे, मरन दे साले का, मैं तोला ला के देहूं मैं। देख ना जी, कतनो खवा दे, गुन के ना जस के। अब कुछु काम उम ला इमन नहीं करे करे, बैठे बैठे आर्डर बस फरमात रहिथे। मैं अभी जात हँव, मैं तोर बर समोसा लेके आहूँ। हाँ। कै ठी लाहूँ? 10-20 ठन ले आबे ना, बहुत दिन होगे नहीं खाए हमन। खा डरबे 10-20 ठन? हाँ, और जलेबी ले आबे। ले चल, अउ का कहिथे ना, वो लड्डू आथे ना, एक ठन दूधे दूध के बने रहिथे, तेन वाला मिठाई लेके आबे। चल, ठीक है। ठीक है? अउ ना, अउ कुछ अच्छा अच्छा चीज ले आबे। मैं जाऊँ तो मैं काम में। हाँ, ठीक है, जा। चल, ठीक है, बढ़िया रहिबे, तैं खाबे पीबे, अउ डोकरा डोकरी के छोड़ ना, ध्यान मत देबे। सुन ना जी, लिपस्टिको लेके आबे, अउ डोकरी पूरा जूठा कर दिए हे चोट्टी, नहीं तो हम। ले चल, चल, ठीक है ना? ले जा, ठीक है? हाँ, टाटा। हाँ। बाय। टाटा। अरे। जय राम बाबा। जय राम बेटा, जय राम। अरे, तैं तो एकदम बने खांसत हस, जना मन तोको टीबी हो गे हे तइसना गा। अरे, वइसन बात नो हे बाबू। तो? अब मोर घर के परेशानी ल का बताओं। ये बेटा बहू आए हे, कलयुग के बेटा बहू। हाँ। खाए बर देन, पिए बर देन, कहीं कुछु करे। है ना, मैं एक ठन 1 रुपया ठूठी बीड़ी बर तरसत हों रे करिया। मोला 10 रुपया कभी कब के दे होही तेला मैं नहीं जानों बाबू। अच्छा, ये सन्नाटा हा? हाँ, 1 रुपया नहीं दे गा, 1 रुपया नहीं दे। सुन ना। ओए। ए ले जा तैं। हाँ। अउ बीड़ी उड़ी जेन भी तोर मन हे तेन ना। हाँ। खा के, अउ 10 रुपया गा, 1 रुपया कहत रहे। ले ठीक करे, इसने आ जाए कर, चल दे कर बाबू। मैं आए जाए करिहूँ, ठीक है, बीड़ी उड़ी मस्त त पी पा जा, आराम से आबे, जल्दी मत आबे, आराम से। चल, चल। सुन ना। अरे, तैं आ गे। करिया। कितना टाइम बाद आए हस? अरे, वो का हे ना, देखे हों सन्नाटा का टिफिन धर के बूता भेजेस ना। हाँ। हैं? डोकरी कहाँ हे? वही कोनो मेर सरे परे होही। हैं? बता ना। हाँ, डोकरी। अरे, वही कोनो मेर। मोर मन परे ना तो एक लौड़ी डोकरी का मारों, एक लौड़ी डोकरा का, दोनों को निपटा के। सन्नाटा तो फिर सन्नाटा हे। और फिर करिया मैं। सुन ना। हाँ। एक आध दिन डोकरी डोकरा मन का कोहों भेज दे गाँव। और मैं सन्नाटा दारू पिया के टून कर दहूँ। हाँ। ठीक है, है ना? तो फिर हमर फिर प्रेम चलही। हाँ जी, सही बात है, ठीक है। सुन ना। अउ कोनो देख डरही त? कोई नहीं देखय, डोकरा दुकान भेज डारे हों डोकरा का। अरे कैसे करथस रे बाबू? कैसे हाथ ला धरत रहे रे? अरे, अरे, माखुर के नशा ज्यादा हो गइस बाबा। हाँ। तो चक्कर मार दे, आँखी कान मोर किंदरत रहिस। अच्छा। ऐसे। हाँ, वो माखुर कम खाए कर रे, कम माखुर खाए कर। नहीं, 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 बाबा, बाबा, पाला तो मैं जात हों बाबा। हाँ, हाँ, ले, ठीक है। ले बाबू, मैं जात हों, तोर बर पानी वानी लेके आत हों। रहा ले ली रे, रहा ले ली। आन दे टूरा ला, बेटा ला, फिर मैं बतात हों तोला। सब चीज ला जान बुझ डरे हों रे। समझ गेस वा रे कलयुग के बहू, मोबाइल में भिड़े रहिथस, अउ कोन डौका रहिस हे तेला बुला हस, तेला बेटा ला आन दे। बेटा ह विश्वास नहीं करे, डौकी बूत के हो गे। आज मैं पांच परगट चुमत चाटत देख डरे हों दाई, अइसन हमर घर के बहू हे। ये कब के एकर लंदर फंदर गांव तरफ मइके डहन चलत रहिथे। आन दे बेटा ल ते बतात हों। का करबे डोकरी, अइसन तो हाल चाल हे। वो बेटा भर ला आन दे, आज बताए बिना मैं छोड़ंव नहीं डोकरी। आजकल के बहू मन न लगे। अरे मैं रंगे हाथ देखे हों, रंगे हाथ देखे हों बहू ला। आन दे बेटा ला, आन दे। आन दे, आन दे, आन दे। बहुत घूमथे डौकी के पीछे। हाँ, हाँ, हाँ। आन दे आज। सुन तो रे, ओती मत जा एती आ। तोर बाबू का कहथे सुन पे। का हो गे गा? कोनो कति ले आवा ना त तुंहर झमेला। अब का चीज ला बताओं रे बाबू, ये सब चरित्र ला रे, बहू के बात ला मान के ओकर जइसने कहिथे तइसने नाच नचात हे, ओकर का सुनबे रे, बहू के का सुनबे? त डौकी के नहीं सुनिहों त मैं तुंहर सुनों गा, सियान आदमी के गा, मैं ये समझ में नहीं पाओं मैं। अरे एक ठन बात बतात हों बेटा। ले बता। हमरो अतिक जड़ उमर हो गे हे, फेर आज तक के कहीं बात ला शिकायत नहीं करे रहे हों तोर का। वो करिया कहिथे नहीं, करिया बस्ती डहन के। अच्छा, हाँ, वो करिया। हाँ, हाँ। अब कैसे ढंग के बताओं रे बेटा, बहू ला चमचम ले अइसे दबा के। कैसे कहिथस गा? अरे हाँ, मैं देखे हों। हे भगवान, ये तो बता दिस, अब मैं का करूँ? आज तो मोला पता नहीं मोर का होही। मैं नहीं जी सकता, तेरी बिना मैं नहीं जी सकता कहिके। देख डोकरा। अरे मैं देखे हों रे बाबू। का है? डोकरा ला ते मत कहिए, तैं हा सीधा से मोर डौकी बर तैं लड़वात हस गा, तैं घर के सियान होके, तैं अइसने में ना, तैं सियान हे, तब मोर ले बुरा कोई नहीं होय। अरे जा रे बाबू, काय सुनबे हमर डोकरा ढाकरा के रे, ले जा, जा, जा। तोर बात को हेती देती होइच, त देख लेबे। तो सुन, आजकल के बहू बेटा मन ला का होगे भगवान। अरे छोड़, मत का कही, मत का, चुपचाप रह रे। सुन तो, एती आ तो। अरे एती आबे। अरे आ तो, का होगे? अरे मैं का सुनत हँव? का सुने हस? बता न, तोरे मुँह ले सुने हँव, का सुने हँव मैं हा? बता तो। मैं का जानों तैं का सुने हस तेला, तैं जान। तोर करिया ला कुछ लट सट चलत हे। कोन कहिस अइसना तोला? अरे बाबू मोर खुद बताइसे। बाबू बताइसे तोला? कोन बताय हे? पहिली जाके ओखर तीर खुद पूछ, ओ रोज जाके दारू, गांजा, बीड़ी, सिगरेट सब ओखर तीर मंगा मंगा के पीथे, अउ मोला ओहा बुराई करत रहिस मोर बारे में। अइसे का? त कइसे? रह, मैं पूछत हँव। जा पहिली पूछ, त फिर मोर तीर आबे तैं हा। अइसन तो सब हाल चाल हे डोकरी। मैं का सुनत हँव? काय सुनत हस बेटा? करिया लंग तैं काल बीड़ी माखुर पियत रहे। अब कइसे करबे? आ जाथे, पी ले। ए, खरे। ए दादा, ए दादा, डोकरा। वो सही तो ले, वो कहूँ पर दे, रुक। अरे बाप ला मारबे का, चलो कुछ नहीं लगे रे। तोहरे गलती रहिथे। पूरा वो घर के करत हे। ए टूरा पूरा डौकी के पीछे में पागल होगे, भैया आ गया दादा। डोकरी, देखत हस डोकरी, आजकल के देखत हस ये कलयुग के बेटा बहू ला, कभू हाथ नहीं उठा रिहिस बेटा ह नंगत के मोला दू चार झापड़ तो हन डारिस डोकरी। बाप के ऊपर हाथ उठाएस रे रोगहा। अब कइसे करबो डोकरी? आज मोर ऊपर हाथ उठा दिस, काली जुआर तोला नंगत मारही डोकरी। कइसे करबो डोकरी? मैं जात हँव सरपंच तीर। सरपंच तीर? सरपंच ला बुलाए जात हँव मैं। जा तो जा, जल्दी जा, जल्दी जा। ए दाई, बने पर गे डोकरी। करिया हो। ले जा। जात हँव मैं सरपंच घर ले। ए दादा, ए दादा, दादा। जात हँव दादा सरपंच के घर। ए सरपंच। आ दाई, बैठो, बैठो, बैठो। कइसे हो, का होगे? बैठो, बैठो। अले बैठ। का बताबे घर के दुख ला। अरे बताबे तभे तो जानहूँ। हैं? बहू के पीछे मर गे बेटा। हाँ। अपन बाप ऊपर हाथ उठा लिस। ए हा तो गलत हे भाई, आज के बेटा मन ला का होगे हे, जेन बाप मन म हाथ उठात हे। अउ का होगे डोकरी दाई, बता तो। अरे, काला काला देखिस हे हमर घर के डोकरा ह। हाँ, हाँ, हाँ। वही ला बताइस हे बेटा ला, त बेटा हर आके डोकरा ला मार दिस। ये तो बहुत गलत बात हे। आज ओला मारिस, कल महू ल मारही। हाँ, मारबेच करही तहूँ ला। त जाके समझा देवा, का बात ओला पूछा तुमन जाके। हाँ, ले ना, चल ना डोकरी दाई, मैं थोड़ा देर पंचायत ले थोड़ा अउ काम करवा लेता हूँ, तो मैं अरे नहीं बेटा, अभी चल, नहीं तो हम डोकरी डोकरा खा ले जात हन ना। नहीं, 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 तैं घरे में रहो, मैं ये दे आवत हूँ, चल ना, तैं थोड़ा अगुवा के चल, मैं आवत हूँ, थोड़ा रोक के रखबे तोर बेटा ल, कहूँ मत जावे। ले आबे, जल्दी आबे। ले चल, मैं आवत हूँ। हाँ। हाँ, हाँ। डोकरी, सरपंच ला बुला हस, आवत हे वो। आथे, आथे, आथे। आ जातिस जल्दी से, बने बन जातिस वो। आथे, आथे सरपंच, आथे। हाँ, हाँ, वो चल देखत हूँ। डोलडोल बाबा, पाँव लागत हँव गा। खुश रह सरपंच साहब, खुश रह बेटा, बैठ, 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 बैठ। काय काय बात होगे बाबा, काय झंझट होगे तुँहर गा? अभी तो तोर टूरा भी नहीं हवय, थोड़ा बता डार महूँ ला। अब बात हे अइसन ढंग के सरपंच साहब। हाँ बाबा, हाँ। ओ हरामखोर, ओ बस्ती पूरा करिया हा। अच्छा। हमर घर आथे जाथे। हाँ। काली जुआर आइस हे। हाँ। त बीड़ी उड़ी नी ले, बेटा बहू मन न मोला पइसा कौड़ी नी दे। हाँ। करिया 10 रुपया दिस हे। जा बीड़ी ला लेबे कहिके, बीड़ी ले बर गेंव, पी के आएंव। हाँ। अउ इहीच करा आके बइठे हंव, खाप खाप ले बहू ल पोटार ले। अउ I love you, तेरे बिना मैं नहीं जी सकता। वो कुहू कहाथे, बहू महूँ तोर बिना नहीं जी सकंव। और कलयुग हे गा। अइसने का इही बात ला बेटा ल बताएंव। हाँ। अउ बेटा काय किहिस, बहू काय लिगरी लाई लगा दिस, उहाँ निकलिस घर ले बेटा हा, धरिस चुनी मुड़ी ला, नंगत के पिटाई कर दिस सरपंच। अब आपे मन फैसला समझव, आज मोला मार दिस बाप ला काली जुआर, अपन माँ मार दिस। देख के ना आपे मन कइसे ढंग के फैसला लहू समझा देतेव सरपंच जी। अभी घर में हवय नहीं टूरा ह? वो सो होही, चिल्लाहू त उठही। हाँ, बला। रे सन्नाटा, ए बाबू सन्नाटा रे। कोन हे? झंझट करथे। ए, सरपंच साहब, पालगी, पालगी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। ना रे, ये का सुनत हंव मैं तोर रे घर के चरित्तर का? हैं, सियान सियनहिन का मारत हस, हाथ तो छोड़त हस, मारत हस, पीटत हस, तोला अच्छा लगत हे यार? अरे, इनकर गुने वइसने हे। का गुन हे रे तुमका? आज बड़ा अतका ना पैदा करके बढ़ा दिस, एकर मतलब उनकर अब तुम गुन गिनाहा हमन लग। दरअसल बात अइसे सरपंच साहब, हाँ। अपन बहू ल कथे करिया लंग लट सट हे कहिके। हाँ। अब बता न मैं कइसे सहिहंव ये डोकरी डोकरा के करस्तानी का। त सुन न बाबू सन्नाटा, अब तैं बात के खोली दिए त मैं तोला बतात हंव, ये बात ह सही हे। तैं नहीं रहस, बूता काम जाए रहिथस ना, त ओह आथे जाथे। सही हे, सही बात हे ना। अउ सही हे। अब ये सब चीज में दाई ददा ल तैं मारपीट मत कर, अउ समझा के रहे कर, मैं ह जात हंव, समझे ना? ये सही बात हे। राव, एका तो मैं आज एखर लंग निपटत हंव। एती आ तो, एती आ तो, निकल तो तैं बाहिर। अब का होगे, पूछो। अरे मैं का सुनत हंव? मैं ना, तोला का होगे, छोड़ ना। सरपंच बताइसे, सरपंच बताइसे, तें ह गलत हे। बता तो, बता, बता। तोर बहुत तेज होगे ना, करिया लंग ते तोर लट सट चलत हे। अब नहीं बता, लगता दिन ले। ए बेटा, छोड़ दे। घुंचा का। अरे छोड़ दो। घुंचा, घुंच तो, घुंच, अरे छोड़ ना बेटा। मैं का ही नहीं छोड़ंव, दे तो। अरे, लाठी के दे। अरे मोर बात ला सुन रे बेटा। मैं का नहीं छोड़ंव। अरे छोड़ दे बेटा, अरे सुन तो रे। अरे अपने घर के बेइज्जती बेटा, चार झन गांव मन देखही, सियान मन, बुजुर्ग मन, गली खोर के आदमी मन देखही, ते काय कही, अपने घर के इंसल्ट होत हे कि कही। अब आज के बाद जो भी होगे, वो होगे, माफी वाफी मंगवा के मना ले बेटा, लेकिन अब आइंदे से अइसे नहीं। करिया लंग लट सट रहिस ते नहीं लगिस हे घर के इज्जत के ख्याल गा। अरे वही बात ला कहा। मैं नहीं छोड़ंव। अरे नहीं, नहीं, नहीं। बेटा, रहन दे रे भाई। आइंदे से अइसे गलती वलती झन करही कुराही। हाँ। हैं? माफी वाफी मंगवा दे वो डोकरी एकर कर। आज से अइसे नहीं करों कि बोलवा दे। आज के बाद ए काम ला मत करबे, समझे? माफ कर दे अम्मा, मैं आज के बाद ऐसे तैं तो मोर बेटी हस, उठना गोड़ मन नहीं तोर कारण ले माफ करत हंव बाबू। मत मारे कर मोर बहू ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।